माँ, देख, इनमें भी पाणी घाल्या है, इब तो बढ़िया हो रहे हैं ना। और ये तो माड़ा ए डाली ला दे जिबे फूटे, देख कितने हो गए। फिर आड़ै करे के तू, इनमें के कुणसे फूल लागेंगे मंजीता? माँ, फूल तो ना लागे, इन ते बाल धो लूँ ना, जब एक नंबर के बाल हो जावे हैं। यो आ गया तेरा बाबू तो। आ गए। बाबू, चाय बना लूँ के? ना बेटा, चाय पाछे बनाइए, पहला तमने एक खुशखबरी सुना दो। बता फिर, खुशखबरी सुणन खातर हम तो तैयार सां माँ बेटी। खुशखबरी या सै भागवान, मंजीता का रिश्ता पक्का करया। थम तो देखण गए थे स्याणा, फिर पक्का ही करया है। किसा घर बार सै, किसा छोरा सै, अर के काम करे छोरा? तू तो इसी बावली बात करे सै। अपनी छोरी खातर इसा उसा रिश्ता थोड़ी देख के आऊंगा मैं। बहुत बढ़िया घर बार सै, घणा सुथरा छोरा सै, 10-12 किल्ले भी आवैं। अच्छा। और दो भाई भाई सै, बड्डा भाई राख्या ब्याह। अच्छा। हाँ। चलो, कुणबा भी ठीक सै, ब्योंत भी बढ़िया है, मतलब माणस बढ़िया होणे चाहिए। गाम में तसल्ली भी करया। खानदानी आदमी सै कती, कोई उनके ऊपर आंगली ठाणिया भी कोन्या। म्हारी मंजीता उड़ै राज करेगी। बस, और माँ बाप ने के चाहिए? बोला, जिसकी बेटी सुखी, उसका जन्म सुखी। हैं? म्हारी तो सारी टेंशन फ्री हो जाएंगे हम तो, म्हारी बेटी राज करेगी तो। सही सै। देख। एक या ही मजबूरी रही थी म्हारे सिर पे भार सा, इब यो और उतर जाएगा। देखिए स्याणा, आज के बालकां के ब्याह की बात सुनकर मन में लाडू फूट्या करा, और म्हारी मंजीता शर्मा के चली गई। या बात तो सही, संस्कार सै छोरी में, ज्यातैं गई सै। हाँ, हाँ, या बात तो सही कहो स्याणा। फिर नू बताओ, इतनी जमीन है, इतना बड़ा ब्योंत सै, हाँ, तो फिर कुछ मांग भी करेंगे? सारी खोल कर ली मन्नै उनतै। आगले नू बोले कि हमने क्यां चीज की कोई जरूरत कोन्या। जै छोरी ने एक चुन्नी में ही भेजोगे ना, तो वा भी हमने स्वीकार सै। 1 रुपये नारियल का रिश्ता करेंगे आगले। आज भी इसे माणस रह रहे हैं धरती पे। मैं तो नू सोच्या करदी, माँ, जिसका ब्योंत सै ना, इतना बड़ा मुंह पाड़े हैं, अक बेटी आले पर तो उनका भोभा भरया ही ना जा। खोज्या तो भगवान भी मिल जाया करे। यो तो भला हो खिन्नू का, उन्हें रिश्ता बता दिया। अर मैं जाके देख आया, देख ले संजोग छोरी के हैं। चलो, यो तो काम बढ़िया हो गया ना। सच्ची, मेरे तो टेंशन बनी रहा करती, किसा घर बार मिलेगा, कदे मेरी बेटी दुखी रहवे, क्योंकि महीना ब्याह ना नहीं होंदा, लोगां की छोरी घरां बैठी पावैं, न्यू कहते उसका केस चल रहा है, उसका तलाक हो गया। मैं ये बात सुन सुन के साची दिल में ना कती न्यू दुखी सी रहा करदी। या बात सै, जिकी छोरी सुखी, उका जीवन सुखी। इब नू ये बात मारे जागी कि मैं चाय पाणी प्याओगी। मैं तो अगल्यां के घरां पहुंच गई, नू देखण खातर किसा घर बार है, किसा छोरा सै। चाय ल्याऊं बना के। मीठा भी लियाइए गेल गेल, आज तो खुशखबरी सै। ठीक सै। हलवा बनाया था आज मन्नै, मोस काढ़ी थी, खीर और हलवा बना रखे, वो ल्या दियूं? लिया था, वो ही खा लूंगा। भला हो भगवान तेरा। अरे जोगिंदर। हाँ बाबू। इन ईंटां दो भी फेर ला दिए, भाई ये नाली नूली ठा के बेटा, अर इसी बजर पर ने बेच दे। ये चिणाई का काम पूरा हो लिया, क्या करांगे इसका? ना, ये दे देंगे, किस्ती देणा है, कड़ै गेर के, घेर में गेर। और के घेर में घेरे, एकड़ वासी घेर दिए, जो करके ते यू भैंस भूसा तले ना आवे, चोंच चांच ना करें इसके ऊपर। अरे ये साहबजादा। भाई। हाँ भाई। एक बार गाड़ी की चाबी दे। कित जागा भाई? मन्नै जाणा है एक बार। कित जागा? मैं मेमती जाणा। बेटा, मेरी बात सुन ले, के करा मैं तो पहले तो न्यू बता मन्नै। अब मेम काम है, वो मेरा डब्बे नहीं है के, हरी से। एक बार उसकी बेबे है उड़ै। अच्छा। तो पीले पीले देण जावांगे। कोई बात नहीं बेटा, चले जाइयो। गाड़ी की चाबी तो तन्नै दे दूंगा, और थोड़ा स्याणा हो जाए तू, रिश्ता कर दिया, और काम धंधा में ध्यान कर ले, यो टोरा फोरी में ना है यार सारी। अच्छे ना हो यार। बाबू, न्यू बता दे बस मन्नै एक बार। आड़े आके बता दे ना, उनकी जाके बताओगा। तू आड़े बूझ ले बराबर, बता के बूझ जाएगा। आड़े आजा, बताऊंगा। आड़े। ले, बड़ा अंदर भाग, छोरा देख ले, अपनी चलाओगा सारी। बात वैसे सुन तो। मन्नै एक बात बता दे, मेरा बाबू तू सै कि यू सै? मैं हूँ। तो यो इतना ज्ञान क्यों दे मन्नै? ज्ञान नू दूं बड्डा भाई। तेरा तो बड्डा है भाई, ज्ञान दे तू है यू ज्ञान। बड्डे में अक्ल भी तो होनी चाहिए, अक्ल तो कोनी। कोई बात नहीं बेटा, भाभी में। मेरी बात सुनो थम। हम देख ले हैं अभी। अब मतलब है थोड़ी थोड़ी। तेरे में सारा दुनिया तो फालतू ज्ञान सै। जोगिंदर। हैं? यो तो लगा धरती ने सारी। बेटा, ये बड़का वाली बात ना करो, थम दोनों ही बराबर के भाई हो गए हो, और अपना काम धंधे की बात सीख ल्यो। बाबू, बराबर के तो हो रहा, नुए सकाण लाई रहा हूँ। आड़ा ही गाड़ी में तेल घाल्या, दो डंग नूना हांड्या, फिर नूना बाहर लिया, घर के काम धंधे भी संभालना शुरू कर दे। ये बाड़ा में हाथ तो मैं भी मारण जाणू हूँ। मेरे बड्डे हैं। अरे फिर बड्डे हैं तो इनकी कटवा ले। कटवाओ कोनी, को सुत्ते साते काटांगे ना जब बात बनेगी। आड़ती करूंगा। हाँ। अच्छा ना, बात कर माड़ा मेरे ते। ले। तेरा मैं इसे पाड़ूंगा, बड़ा बद्दी बालक, बता, बस समझ नहीं आती, बाप आगे क्यूकर बोले। कितना शर्माऊं। जब तू इसका पार्ट दे रहे बाबू, तो इतना बोलना ही कोनी हो। मेरा लाडला बाबू है, बाबू। देखिए, बता इसका क्यूकर मारूं। हाँ, ये नुए करेगा सब पहले। जाके उड़ा सासू का गाड़ी चाबी देनी तने। गाड़ी चाबी देनी है। दुआवै के? मेरा बेटा मखौलिया, देख कितना मखौलिया। मैं मारूं इसका, क्या दुआ देता, तब दिए भाई ने। ले। भाई, दो, दो। कोई ना, दे दे भाई, जा आ। अरे जरूरी काम तो जाणा है। बढ़ा ना ले किते। अरे हरीश लेके जाएगा, मैं तो दे के उल्टे आऊंगा। नीचे खुर्ची टंग री, ले जाइए, फ्रिज दो। पीसे दे दो। हाँ, ले। पीसे न्यू करिए बेटा, उड़ै अलमारी में धरे 1000 रुपये। ठीक। अर वो काढ लीजिए। ये 1000 उल्टे कोनी आवे, आ धरे 1000 है। अरे एक और कान खोल के एक और बात सुन ले, रुपये धरे 10,000, कुल 1000 रुपये ले जाणे, कदे सारे ठा ले जा। तेरे बाबू ने सारी बता दे, लगा तो तू सही इसका, फिर बता दे, 10 आया पाछे उड़ै हाथ में, 1000 में थोड़ा सा दगायो। इसका जुत्ती काढ के मारूं, जे सारे ले जा तो। सच्ची बता, मारेगा? मारूंगा क्यों नहीं? अरे बाबू। और हाँ बाबू, 1000 तै ऊपर ना ले जाइए बेटा, दे मेरा स्याणा बेटा। चल फिर चल। जले, जले तू तो मत। हाँ, मैं जलूं हूँ भाई। भाई तो भाई जलया करे के बूते। अरे बताऊं, ये काम बराबर के हो रे बेटा, एक काम धंधा ना अपने देख के करया करो। बराबर का तो खेती बाड़ी का सारा। बराबर का होगा, लेकिन बुद्धि कोनी इसमें। ना, मन्ने तो न्यू लागे तड़के का परथा करते हैं, फिर कुकर चूल्हा है ना। बेटा, ये बालक सै माड़ा, तू स्याणा फिर भी। जा फिर ये इसमें दुआ दे। वाह, अपनी ढोलो। अरे 1000 रुपये देने लाग रहे। फिर मजदूर हो गया मैं थारा। ले। बाबू देख, दिमाग खराब करे, छलनी मारो सिर में। एक काम करे बाबू, ये 1000 रुपये भी राख, री ईंट गल्ला ढुआवे फ्री में। ठीक सै भाई, ठीक सै। अरे आ घंटो देगा बेटा, बस जान दे। आ लिया यो, शांति कोन बड़ा करे। कोई ना, कित जागा? सांझ का तो आणा तो घरां ए है। सांझ काम तो कोन करे, आणा तो घरां ए। तू इसकी इतनी मेर ना ली यार, तू बिगाड़ेगा इन्हें। अरे भाई, मन्ने तो तू भी ना बिगाड़े। अरे इसकी भी के बिगाड़ूं था? तो जब मैं कहूँ, थोड़ी अकल बुद्धि आनी चाहिए। तड़का घरबारी हो जाएगा ना, तन्ने सुननी पड़ेगी, किमे किमे बकवास करेगा जब यो। मेरा ना कित रहेगी। तकाजे तकाजे में फोन और बोले। कितने ना रही, आगे। हकीके? हाँ। अच्छा। एक बात बताओ मने, न्यू रोज रोज मिलण बुला लो हो, अच्छा लागे है के? बस, जब तै अपना रिश्ता पक्का होया है ना, तेरे बिना तो सांस लेना भी मुश्किल हो रहा है। रहण दो, कोई दिन में ब्याह हो जाओगा, फिर जीना दूभर भी हो जाओगा। ना ना, इसा कुछ ना होवे। वो तो इबे घर क्यां ने बेरा कोनी कि हम एक दूसरे ते मिल भी लेवां हां, ना तो आप मेरे बाबू ना अच्छी ढाल जाणो हो, कद्दे भी कोना घर ते बाहर लिकड़न देवे। कोई बात ना, वो पुराने ख्यालात का आदमी है, अर मैं उनकी बातां का बुरा भी ना मानता। अरे उसने तो अपनी फूल बरगी छोरी मेरे हाथां में सौंप दी, इसते बढ़के और के होया करे एक बाप खातर। तो फिर बता दूं जाके कि संजय मन्ने मिलण बुलावे है? ना, न्यू उसकी आत्मा ने ठेस पहुंचेगी, और मैं ना चाहता मेरे होने वाले ससुर की आत्मा ने ठेस पहुंचे। अच्छा जी, न्यू तो आप घणे ज्ञानवान हो, बिल्कुल। दिखण लाग रहा है। बिल्कुल, कम आप भी ना हो, क्योंकि आपकी शक्ल ते ज्यादा आपकी सीरत अच्छी है। बहुत जल्दी पहचानी। यो तो काम है मेरा, आदमी ने पहली झलक में न्यू बता दूं कि यो किस प्रकार का है। के बात, बाबा बुब्बा थे के पहले? ना, बाबा तो कोनी था, बस थोड़े ही अपने ते बड्डे उम्र के आदमियां में बैठ के ये बात सीख रखी है, जो कि जीवन में काम भी आवे है। कोई ना, पर आगे ध्यान राखियो, एक शादी ते पहले कदे नहीं मिलोगे। ना, और चाहे जान मांग ले, पर यो काम नहीं होगा मेरे ते। एक एक घंटा एक एक साल बरगा लागे है। अच्छा? हाँ। रुक जाओ, न्यू कह करे, ब्याह का लाडू जो खावे वो भी पछतावे और जो ना खावे वो भी पछतावे। पछताण पुछताण का तो बेरा नहीं, पर जो चाल रहा है ना, मजा पूरा आ रहा है। ठीक सै, जाओ, घणी लेट होगी ना, तो घर के सवाल करेंगे कि कित जा रही थी। ना, कट्ठे चालांगे। के बात, घर छोड़ के आओगे? छोड़ दूंगा। रहण दो, घर के देख लेवेंगे। चल, एक मुलाकात तो चाहिए थी मन्ने आपकी, मिल गई, अच्छा लग गया। चल। जो मन्ने कहनी थी, वा कह दी थारे तै। मेरे गैल माथा मारण की जरूरत ना है। के बात हुई? अरे, इतनी बड्डी बात लको राखी तमने मेरे तै। न्यू बताओ, कोई भी रिश्ता झूठ के सहारे चाल सके के? हाँ, तो मेरी सुणे, सुण राखी मन्ने। अरे, थारे कुणबे की छोरी भाज री, अर उस कुणबे में अपनी छोरी नी दूंगा, कद्दे भी ना। थारे तो माथे पे कलंक लाग रहा सै। हम इतने गिरे खानदान के ना सां। हाँ, ठीक सै तै। जो भी अपनी मान मून और जो कुछ भी हुआ था ना, सारे मेरे उल्टे मोड़ दियो। बस। किसकी छोरी भाजगी स्याणा, इतने क्यां तै गरम हो रहे हो? अरे उनके कुणबे की छोरी भाज रही है, जड़ै मंजीता का रिश्ता करके आया था मैं। मन्ने तो अपनी छोरी तै कुएं में धक्का दे दिया था, यो तो टाइम रहते मन्ने बेरा पाट गी। उस दिन मैं कहूँ नी थी, मैं पहले तसल्ली करया करें हैं, जल्दबाजी में कोई रिश्ता नी करणा चाहिए। होगी ना वा ए बात आज। अरे आदमी के भीतर बड़ के थोड़ी देख्या जाया करे, अक वो किसा है। मैं तो खिन्नू की बातां में आ गया, न्यू बोला इतना बढ़िया घर परिवार सै, इतना बढ़िया रिश्ता सै, कर ले, मन्ने के बेरा था ये खोदरे सैं। खिन्नू ने सारी बातां का बेरा पाया होगा ना, तो उसके भाई के भी तो हो रही है छोरी ब्याहण की, उसका करवावै और रिश्ता, उन्ने जाणबूझ के उलझाए हम। बेरा सै, अर सुसरे ने धमकाऊंगा नी, इसा काम करण लाग रहा था म्हारे गैल। बता, कलंक लाग रहा उन्ने कहते हैं। ना, हम कोन्या देवां अपणी छोरी ने, म्हारे के बट्टा है क्याहें का, हैं? या तो ये बात सदा ताईं की हो जाए रिश्तेदारी, फिर न्यू कहेंगे काल ने, अक भाई थमने बेरा पाटे पाछे भी छोरी दे दी, थारे में कमी होगी कुछ। घटिया आदमी, इतनी लंबी जीभ काढ रहे थे, अक जी छोरी म्हारे घर ने दे दो, राज करेगी, न्यू राज करवावें वे। दिमाग में तो मेरे में भी आई थी, अक जी भी इतनी जमीन बतावां, इतना बड़ा ब्योंत सै, अर वो न्यू कहैं हमने सुख की छोरी चाहिए है, मखा किते घणे बढ़िया माणस हैं, मन्ने के बेरा अक इनका बट्टा सै। बट्टा ए सही हो, इतना बड्डा काम हो रहा। यो तो भगवान का शुक्र मना कि हमने पहला बेरा पाट गी, म्हारी आँख खुल गी, ना तो नाश होणा था। ठीक हो गया जी, पहला बेरा लाग गया, न्यू कहा करां, भगवान एक दरवाजा बंद करे ना तो दूसरा खोलै है। के बेरा म्हारी बेटी के किते दूसरी जगह और बढ़िया घर में चली जा। इबी भी फोन पर री री करण लाग रहे थे। न्यू कहा, ना जी, इसी कोई बात कोन्या, धमकाए सै ना, जब हाँ भरी सै, अक जी हो रहा सै यो काम म्हारे। उनका तो नंबर ही डिलीट मार दो। न्यू कहो हमने ना करनी, म्हारे तै बातें नहीं करनी, हम जानते नहीं। दूसरा की शक्ल भी ना देखूं आज पाछे। घटिया गिरा होड़ खानदान है, बता। बता, उसने भी के मिल्या, बता तो, ए छोरा पाया, हैं? हम तो उसकी बातां में आ गए, वो तो म्हारी छोरी ने कति कुएं में गिरवावै था। अरे मैं बताऊं सूं ना, असल में तो उसने वा खुणस काढी है। पाछली बार जी सरपंच की वोट गेरने कह्या था ना, उड़ै गेरी कोन्या, ज्यां ताईं। वोट पे म्हारा अपणा हक सै, म्हारा जी करेगा जड़ै गेरेंगे, उसकी दाब में बसां हम। कम तै कम न्यू भी ना सोची, बता, रिश्ते नाते में तो उसकी भी बेटी बरगी सै, और वो गयो गैल यो काम करण लाग रहा वो। बता, वोट अपणी जगह है, म्हारी छोरी ने कुआं में गिरवाण लाग रहा उस बदला में। बड़न दे भाड़ में सुसरा ने, अपना कह दीजिए करा करना सै। अर आड़ै घर कानी आ गया तो मैं धमकाऊंगी, तेरे पर ना धमकाया गया तो। ठीक सै, ठ्यान ते बेशक कान मार दिए, मैं अपने आप देख लूंगा। बोल, मैं तो न्यू सोच रही थी, पाले की छोरी का ब्याह का लत्ते दिखा रखे हैं, मखा न्यू कहा कर दे, क्यूकर बारणे तै ठाओगे, इतना नरम काम है, उसने निरा सामान जोड़ रख्या छोरी खातर। ये बात होगी, जब राह बंद हो गया के छोरी का, और किते देख लेंगे रिश्ता, भतेरे हांडैं सैं, आजकल छोरी मिलै कड़ै सै, देख के कोए बढ़िया ही जगह, और फिर कर आऊंगा। इबकै पूरी तसल्ली करनी है, एक आदमी तै नहीं, कई आदमियां तै तसल्ली करके ना जी पक्का करिए, कदे जल्दबाजी कुछ नहीं हमने। कर आऊंगा, मैं खेत के रांड गाऊं सूं, ठीक सै? और फोन फान आवै ना, सुसरा काट दिए। ठीक सै। बता, मैं तो उड़ै तै न्यू सोच के चाली थी, मखा जाण दे है ना, मंदिता के बाबू ने कहूंगी, अक हम भी न्यू एक एक सामान बढ़िया टोह के ल्यावांगे, क्यों छोरी आच्छे घर में जाण लाग रही, मन्ने के बेरा था, अक सोचण तै पहले रिश्ता टूट जाएगा। किधर है तड़के का साहबजादा, दिखता ए कोनी। थमने बेरा कॉलेज में जाया करे, आया ना है वे। ना, कॉलेज का तो बहाना है, वो धक्के खांदा हांडी जा, ध्यान रख्या कर उसका। ना धक्के धुक्के खांदा हो, कॉलेज में जा तो पढ़दा ही होगा। पर माँ कित जा रही तड़के की, माँ भी कोनी दिखती। माँ वो ताई कन जा रही है। अच्छा। कॉलेज कालेज वाला है ना एक, तू थोड़ा ध्यान रख्या करियो। आजकल यो फोन फोन वाला सौदा ऐसा चल रहा है, कदे उसका मैं बढ़िया बढ़िया के अटपटा में ध्यान दे ले। क्यां के अटपटा में ध्यान देगा, उसमें दिमाग कोनी के, बालक रह रहा के वही। अरे बालक की बुद्धि है वो, वो कुछ स्याणा कोनी होया है, बस वो बध बध गया, उसका कद कद बध गया। ठीक सै ना, इन चीजां का ध्यान रखना अपना काम सै। उसने कोनी बेरा दुनियादारी का क्यूकर चल रहा है। उसने ये चीज कहंदी अच्छी लगूंगी के? भाभी सै, कह सके है, कोई दिक्कत कोनी। तेरे तो बड़का समान है वो। चलो ठीक है। बाबू राम राम। राम राम जोगिंदर। हाँ बाबू, के बात है? भुंडा मुंह किसा कर रहे हैं? बेटा, के बताऊं? के बताऊं? के बताऊं, ऐसा क्या हुआ बाबू? के बात है? अरे उसका चौधरी का फोन आया था। म्हारे मौसा का? के कहता? के कहेंगे, ब्याह के कहते होंगे, कद सी के करोगे? और के, तो ऊपर बीत रही है। रिश्ते की टाल होगी। हैं? हैं? रिश्ते की टाल होगी, नाट गया। बोले, मैं कोई ना करता थारे रिश्ता। न्यू के करण रहा बाबू? कोई बात भी हुई होगी। अगर न्यू सीधा ये बात करनी, फोन काट दिया उसने। भाई, बात तो या जो तेरा काका आली छोरी बाजी है। अच्छा। उनती बेरा लाग गया, उन्होंने बोले, तो बिना इज्जत के आदमी है, तो फिर रिश्ता करूँ नहीं। तो फिर बाबू, छोरी काका की बाजी, अपनी थोड़ी ना बाजी है। ए, सैनी। कद लाई तो अपनी है, परिवार में तो अपने में है। काका और अपने में कोई खास फर्क कोई नहीं, सादो करके। फिर इसी बात थोड़ी ना कोई, किस खातर म्हारा रिश्ता तो बाबू समझाओ उनको, हाथ में पांच आंगली है, सारी बराबर थोड़ी हो। भाई, मैंने सारी कह ली। हाँ। चौधरी तो माने रगड़ा, चौधरी ना मानी। या तो कोई दुनियादारी वाली बात कोनी है बाबू, माणसां की बात तो माणसां ते चल रहा। मन्ने तो बाबू तेरा समझा रहा तेरा मस्सा, फिर उसकी ना एक भी सुनी। तो बाबू तू एक बार जाके बेरा पाट्या, फोन पे कोनी हारदी इसी बात है। भाई, कोई फायदा नहीं जाण का, वो तो फोन पे इतनी करड़ी का है, फोन काट गया, बोले, हमारी गेल्या बात करने की जरूरत नहीं, और उसकी संजन भी सी जाएगी, तो वो बढ़िया गेल्या बात करता हो। कोई जरूरत नहीं उन गेल्या बतलाण की। सजा के द्यां बाबू, वो के मानण का सै के? बालक बुद्धि है, अर इसी मचोर बुद्धि है, जै इसी बात हो रही, उसनै बेरा पाट ग्या, के बेरा जा खड़्या उड़ै। फिर के बाबू करांगे? न्यू के रिश्ते टूटा करै, कितने दिन हो गए उनके रिश्ते नै, मन भी नहीं रहा उनका। कोई ना बेटी, ये तो म्हारी ओड़ के तो टूट लिए, अर तू संजय नै सजा दिए। वो तो सजा देंगे। अर तू एक काम कर ले बाबू, ये फोन पे कोनी हारदी इसी बड़ी बात, तू एक बार जा आ, मुंह हेठा हो उनके। अर दाऊ आमनी सामनी बैठ के बात कर, उसने तो फोन पे कह दिया, तेरे ना मान ली बाबू। भाई, वो कोई ना मानते इस चीज नै, वो तो कदे छो छो होकर तो फोन करके बोले, म्हारे तो फोन करने की भी जरूरत नहीं, तो अपणा छोरा नै समझा लिए। अरे कदे कल दो फोन करे। फोन वाली तो ठीक सै, वो कोनी करेगा, लेकिन कम तै कम एक बार जा, पाछे कोई बात कर रहा, घाट का लगा बाबू, जा आ, इब भी कहूँ तन्नै ठीक। चलो भाई। हाँ। ना मानता, जा आऊंगा। हाँ, जा आ। स्याणिया तो करड़ा काम हो गया। या के कोई बात है, 2 साल रिश्ता राख के ही बना टिके। या काका आली छोरी आली ये कोनी सलाह ली है, और ऊपर तै यो अपार्टमेंट जा पड़ी, और उसती बतावांगे ना, एक कोन मानना वो तो। तो अपणा संजय नै किमे गलत करन दो, तो या बात मान दे भी। इब या कोई जचण की बात है कि रिश्ता तोड़ दिया? जब ये तो कहे हैं, दादा लाई इज्जत या ही चीज हुआ करे, भाजी काका की छोरी है, और ये देख ले कहानी अपणे गेल्या बणन लाग रही है। तड़के दो बात अपणे बाबू के बारे में चालेंगे और अपणे घर के बारे में। कुणबा का तो सारा का ही नाम खराब होया है। तो के करां? ले देखांगे किमे न किमे तो। पहले तो उसनै देख, कित सै वो, मचोर बुद्धि। मैं देखूं। माँ, बता भी दे के कहवै थी। मैं न्यू कहूँ थी, मैं जो तेरा रिश्ता देख्या ना हमने, हाँ। उसके ताऊ की छोरी बाज रही है। अरे यो रिश्ता बेटी हमने तोड़ दिया, जब उनका फोन आ जाए ना तो बात नहीं करनी तन्नै। माँ, न्यू थोड़ी रिश्ता टूट जाया करे। और छोरी तो भाज रही है, वो थोड़ी भाज रहा है। बेटी, या छोटी बात ना है, सात पीढ़ी तक याद रहे है माणसां के। अर या तो ताजी बात सै इब। तो माँ, किसके बालक का बेरा पाट्या है कि किसने के कर राख्या है? बेटी, हमने टेम पे बेरा लाग गया, रिश्ता तोड़ दिया। हम नहीं ब्याहवां इसे निरभागा का छोरी नै। बेरा गाल मिल्या करै, न्यू कहेंगे, इन्ने बरगे होंगे जिनने इनका रिश्ता करया है। तेरे बाप के भी आँच आवेगी। माँ, तो न्यू यो कोई खेल थोड़ी है, मैं तो उससे गैल ब्याह करवाऊंगी। किसी बात का है मुझे? ठीक है, एक बार कहिए, ये जबान ना काट लेऊंगा। बकवास करण लाग रही। बापू, किमे गलत थोड़ी कहण लाग रही हूँ। क्यों? तेरे खातर गलत फैसला लेवांगे हम? हाँ, गलत करांगे। तो बापू, वो छोरी भी उनकी कोना, ताऊ की है, काके ताऊ का तो देश बसा है। तो खानदान में कलंक तो लाग रहा है उनके, या बात क्यों ना समझ में आती तेरे? एक दादा की तो औलाद होगी बोली। अर फेर नू बता, इब म्हारा बिगड़्या के है? मुंह माथा देख्या ना, अगले घर गई ना, हमने मांग भरवाई ना, सिर्फ रिश्ता है तो कर कहा था तेरा बाबू। माँ, तुम जो किमे करण लाग रहे हो, गलत करण लाग रहे हो। जुबान लड़ाओगी क्या? देख, जी काट ले, मैं कड़ी बोली छोड़ दे। कह दी तेरे ते, बस। मैं आप समझा दूंगी, अपने सो न था ले थोड़ी बार। इसे घर में कदे भी अपनी छोरी ना दूं, जिनके माथे पे यो कलंक लिख रख्या है, अक उनकी छोरी बाज रही है। खानदान डूबा पड़ा है उनका। बाबू, रिश्ता मैं खुद ना करा, वो भी तू ही करके आया था तो। हाँ, तो मैं करके आया, तोड़ भी दिया। उस टाइम हमने बेरा कोनी था, उस खिन्नू ने झूठ बोली थी। ठीक सै माँ, किसे ने झूठ बोली हो, मर तो मेरी है बस। ध्यान से सुन ले बात है, तो उसका बात भी कर ली ना कदे, काट के दाब दूंगा। संजय। खड़े हो ल्यो, किसे की सुन भी लिया करो, सारे दिन फोन में पड़े रहो। दो चाय बना ले भाभी पहले। चाय कोनी, मन्ने थारे तै बात करनी है। के बात करनी है? और के करण लाग रहे हो फोन में? कुछ ना। किस गैल चैट करो? वाए। वाए है। एक बार इस फोन ने धर दे संजय, मन्ने तेरे ते कुछ बात करनी है। तो बोल लेगी जब तो। तो फोन नहीं धर सकता के? तो फोन धरे पीछे न्यारी बात हुआ है। हाँ, न्यारी हुआ है। तो भाभी जो बात नहीं बता दे, मैं धरता। कोई जरूरी बात करनी तेरे ते। तो जरूरी है, फोन ना टहके। बता। वो बाबू ने कहा था, अक संजय ने समझा दिए, उसका रिश्ता जो है था, वो रिश्ता टूट गया। दिमाग ठीक सै थारा? मेरा तो दिमाग ठीक सै, पर मेरे तो बाबू ने या बात कही है, अक संजय ने समझा दी, उससे बात नहीं करे। मजाक करता होगा। जा, चाय बना ले। दिमाग पहले खराब हो भी थोड़ा सा, मतलब, हमारी लड़ाई हो रही है आपस में। संजय, सीरियस हो जा, मैं झूठ ना बोल रही अर ना मैं कोई मजाक कर रही। रिश्ते इतने आसानी तै टूट जाया करेंगे भाभी? मैं भी उससे तो बात करने लग रहा था। संजय, ये भी उसने सारी बातों का बेरा कोनी होगा। और तू मजाक मानना है, लेकिन यो सच है, थारा रिश्ता टूट गया। किसी बात करण लाग रही भाभी, उनके नाम का टूट गया वो रिश्ता, मेरे और उसके नाम का नहीं, क्योंकि म्हारा दिल का रिश्ता है। ठीक है। ये दिल का रिश्ता भी संजय जिद्दे बण्या होगा, जिद माँ बाबू ने जोड़्या होगा। हाँ तो ठीक है, देख, विधाता जो करे ना, वो ठीक करया करे। उन्नै म्हारा संजोग लिख रख्या था दोनों का, वो हमनै मिल गया। लेकिन इब दुनिया आळा के तोड़े तै या कुछ कहे तै थोड़ी ना म्हारा रिश्ता टूटेगा। दुनिया आळा के तोड़े तै ना टूटा संजय, खुद उसके घर आळां नै तोड़्या है रिश्ता। अर यो तन्नै समझणा ही पड़ेगा। समझ रहा हूँ मैं, बात सही सी। मैं नहीं मानता अक मेरा रिश्ता टूट गया। मैं इसतै इब्बी भी न्यू बात करूंगा ज्यूकर पहला करया करता, ठीक है? तो बात तो कर लेगा संजय, ब्याह थोड़ी ना हो पावैगा थारा। होगा। न्यू किस तरह होगा? घर के तो राजी कोनी इस ब्याह खातर। मत रहण दे, चाहे कोई राजी हो अर चाहे कोई ना हो, मैं तो ब्याह उससे तो करूंगा। देख संजय, इसी बात नहीं करया कर, एक्सेप्ट तो तन्नै करणा पड़ेगा यो सारा सौदा। मेरे बस की कोन्या, मन्नै एक बार कदम आगे ठा दिया तो ठा दिया, उल्टा नहीं ठा जाया करता मेरे तै। या एक कमी है मेरे में। फिर बाबू नै के कहूँ? बाबू नै जाके न्यू कह, न्यू कह, "बाबू तू होक्का पी, रोटी खा, मौज कर, जो कुछ करणा होगा संजय अपणे आप कर लेगा।" सुणी? ठीक सै। थमनै जो ठीक लाग्गै ना, न्यू कर लियो। मेरा काम था बताणा, बाबू नै मेरे तै कही थी, अर वो मन्नै कर दिया। ठीक सै, तन्नै अपणा काम कर दिया, इब मैं अपणा काम कर लूंगा। के था ये सब कुछ? ये साइन क्यां पे करवाए हैं आपने? ये एक तो मैरिज सर्टिफिकेट पे करवाए हैं और एक तलाक के कागजां पे। क्यों? 6 महीने का टाइम है तेरे धोरै। 6 महीने में कह दे तेरे घरक्यां नै ब्याह मेरी गेल्या राजी खुशी कर दिया, ना तो अपना तलाक पक्का। या कौन सी बात हुई? मैं तो थारी गैल शादी करने तैयार हूँ। तो शादी तो न्यू मान अपणी होएगी, क्योंकि तन्नै भी तो साइन करे हैं अर मन्नै भी तो करे हैं। ऑलरेडी आपां शादी आळे बंधन में तो बंध चुके हैं कोर्ट के हिसाब तै। फिर तलाक? और 6 महीने के बाद तेरे घरक्यां नै या तन्नै मेरे तै शादी नहीं करी, तो तलाक भी ऑटोमेटिक हो गया। आप तो वा बात करण लाग रहे हो कि शादी तै पहले तलाक। हाँ। अगर आपने शादी कर ली ना, तो मैं इब आपके साथ आपके घर नै चालूंगी। मेरे घरां चाल्लैगी, लेकिन मेरे घर वाले, वो तो इस बात नै एक्सेप्ट कोनी करें। क्यों? जब आप ये दोनों राजी हैं, तो घर वाले के करेंगे? घर वाले न्यू करेंगे, क्योंकि उनके सपने थे, अरमान थे, अक वो अपणे छोरे का बड़ी धूमधाम तै ब्याह करें, बरात लेके जावें, मेरे बाबू कै थापा लागै, मेरा भाई दारू पी के नाचै, मेरी भाभी नई साड़ी पहरे, लेकिन उनके तो सारे ख्वाब माटी में मिल जाएंगे, सब कुछ धरा का धरा रह जाएगा। मेरी बुआ हर भी तैयार बैठी हैं कि हम अपणे भतीजे के ब्याह में जाएंगे, सारी मेरी मौसी हर, मेरी नानी हर, मेरे मामा हर भात के 51,000 रुपये देंगे, सब कुछ तो खत्म होण लाग रहा है। तो ख्वाब तो मन्नै भी देखे आपकी गैल रिश्ता होया पाछै, मेरे ख्वाबां का के? तेरे ख्वाबां नै तू जाणै, तेरे घर के जाणै, लेकिन मैं तन्नै जाणू और तू मन्नै जाणै है, बस म्हारे खातर इतना ही काफी है। लेकिन जो भी कुछ होण लाग रहा है, मेरे बस की बात सै कोन्या। यो जो भी करण लाग रहे हो ना, बहुत गलत करण लाग रहे हो। सबके सपने पूरे करण के चक्कर में अपने सपने खत्म करण लाग रहे हो तुम। मेरे सपने के साथ साथ मेरे परिवार के सपने भी तो जरूरी हैं। या बात भी तो मेरे खातर बहुत मायने राखै है। जी, उनके सपने तो आपां शादी के बाद भी पूरे कर सकां हां। अपने सपने का के, जो अगर यो तलाक हो गया तो कदे भी पूरे ना हो सकते। यो 6 महीने का टाइम है, इसमें परमात्मा पर भरोसा राख और देख क्यूकर के होवै है, के बेरा सब कुछ ठीक ए हो जा। ठीक कहण लाग रहे हो, जो करा अच्छा करा तुमने। बस न्यूए सोच के घर तै आई थी कि जो करोगे, जो फैसला लोगे वो ठीक होवेगा, पर तुमने तो मेरी सोच तै बढ़ के कर दिया। और या मेरी आखिरी मुलाकात थी तेरे तै। आण आळे 6 महीने में ना तो कोई मेरा मैसेज आवै तेरे तै, ना कोई कॉल आवै और ना मैं मिलूं। 6 महीने के बाद मिलूंगा। इब अपणा रह भी के गया फिर, घर के मानै कोनी, या शादी सफल होवै कोनी, तो डाइवोर्स है बस। कोई नहीं, अगर तू भी न्यू चाहवै है तो यो हो जाएगा। मैं जो चाहूँ, मेरे मन की पूरी कर दी के? मैं तो न्यू चाहूँ थी कि अगर घर के ना मानते तो मेरे साथ भाज के ब्याह कर लो, कर लिया तुमने। यो म्हारे उसूलां के खिलाफ है, मैं भाज के ब्याह नहीं कर सकता। मेरे घर वाले किसे और के करे की सजा तुमने देण लाग रहे हैं। हंस के मंजूर है। इतना लांबा खंडवा बांधा है मेरा बाबू। अरे नहीं छोरी। हाँ बाबू। कित जा रही थी? ताई अर के। जो भी बोलण लाग रही है ना, सोच समझ के बोलिए। सही बता, कित जा रही थी? बाबू, जब बता तो दी, ताई अर के जा रही थी। झूठ बोलेगी, झूठ बोलेगी। क्या हो गया? संजय ते मिलण जा रही थी ना? क्या बूझूं हूँ? जा रही थी ना उस छोरे ते मिलण? क्या चाहो तू? क्यों ना मिलण देती तू हमने? स्याणा, न्यू देख लो, जवान हो रही है अर पड़ोसी न्यू सोचेंगे, अक के बेरा के कर दिया। काम करे सै इसे, और तेरे तो सौ बार समझा रखी है, बीच में ना बोल्या कर, ना इसकी उम्र भरया कर। आए, के कहूँ हूँ? तो ना माने तू, ना माने के? मंजीता, जिब मन्ने तेरे ते बता दी थी सारी बात, हाँ, तो तू क्यां तै इसे कदम ठावै है बेटी? तो माँ, उसकी इसमें के गलती है? कोई अपनी भाण ने जानबूझ के भजाया करे के? गलती तो म्हारी सै, अक तू पैदा कर दी हमने इस घर में। म्हारी तो बात ना मानती, इतनी बड्डी होगी तू। बाबू, थारी मान के रिश्ता करा था मैंने उसकी गैल। फिर म्हारी मान कर तोड़ दी, क्यां तै कोनी जी सकता ना? माँ, इसा होया है के कदे एक बार रिश्ता जुड़ा पाछे थारी सारी मर्जी थारी चालेगी? रिश्ता जोड़ो तो थारी मर्जी, खत्म करो तो थारी मर्जी, मेरी कित चाली? अरे थारे म्हारे रिश्ते का के? म्हारी बेटी सै तू, 20 साल पाली है हमने, और उसने कै दिन होए मिले, कै दिन होए हैं? बात इसी है, मन्ने मजबूर मत ना करे छोरी, अक मैं तन्ने काट के ही घर में दाब दूं किते। आगे तै जो उसतै मिल ली ना, आखिरी बार समझाऊं हूँ रे, अच्छी बात नहीं होगी। और बात सुन ले, इसका ध्यान रखेगी आगे तै। जै इसने घर तै बाहर कदम टेक भी दिया ना, तो पहला तन्ने जी तै मारूंगा और पाछे ही मनहूस ने। मेरी के गलती है स्याणा, मैं इसतै न्यू कहूँ थी अक मिल आ, मन्ने तो भतेरी समझा दी थी, मैं उसके फोन भी नहीं ठाणे उनके। बस, भतेरा इंतजार कर लिया, सौ बार सोच समझ ली, पर या सुधरे कोना। तेरे खातर एक छोरा देख के, बढ़िया घर बार देख के, हफ्ते के भीतर भीतर तेरा ब्याह करूंगा छोरी। बस, हो ली है, सबर का बांध टूट लिया सै मेरा। मर ले भीतर रे। जा, चली जा। देख स्याणा, न्यू कहा करें, औलाद गलती कर दे तो माँ बाप मान जाया करें। इसा काम दोबारा ना करिए। कदे फेर म्हारी छोरी कुएं में तै काढ के हम जेर में गेर दे। हाथ जोड़ूं, इबकै तसल्ली कर ले। इतना बावला ना सूं मैं, गलती एक बार होया करे, बार बार ना होया करे। और मेरा तो जी सा करे है, और किसे ने किसा ही ठा जा मेरा लंगड़ा लूंधा दारूबाज, उसके ब्याह दूं इसने। कर्म इसे करण लाग रही है यार। कोई बात ना, बालक सै, मान जावेगी, मैं और समझा दूंगी उसने। हाँ, तो समझा दिए इसने अच्छी ढाला, ना तू जाणे सै मन्ने अच्छी ढाला। बस। जाली सारी टूट गई इसकी। के करण लाग रहे हो? अरे जाली टूटी है, जाली घालूं है, गर्मी है। तो इब की बार तो नया ले लो, कितने साल और काम चलाओगे इससे तो? बता, इसका किमे बिगड़ रहा है? देखियो, सारा जाल टूटा पड़ा है। जाल चढ़वा लेंगे, 200 रुपया में जाल चढ़ जाएगा। मोटर भी बळ रही है इसकी। 200 में वा बन जाएगी। चलो छोड़ो इन बातां ने, मैं न्यू कहूँ, मैंने संजय तै बात करी थी और वो ना मानदा मेरी बातां ने एक ने भी। मानदा कोनी? न्यू बोला, बोल्या न्यू के रिश्ते टूटा करे, बोल्या म्हारा रिश्ता दिल तै जुड़ रहा है, कोई नहीं तोड़ सकता। हो रहा न्यू को दिल है, इसा पागल होण ना जाण दे। नी मन्ने न्यू लागे, डंडकियां तले करना पड़ेगा, ये वो समझे कोनी वो। बालक बुद्धि बरत रहा है, वो जमा ना मानदा, और हाथ ना ठाइयो, बराबर का हो रहा है वो। अरे बराबर का तो हो रहा है, तू देख ले कम तै कम, जब बाबू धोरे बात आ ली, भाई अगले कोनी करदे, तो के धक्काशाही करेगा के? धक्काशाही चल रहा गेम। या बात तो समझनी पड़ेगी, आज नहीं तो तड़के। समझनी तो पड़ेगी, पर समझना तो ना चाहता अगला। मैं समझाऊंगा उसने, हाथ में करना ही पड़ेगा वो। ना। कई दिन हो गए पिटी। मैंने सोचा था क्यों हाथ ठाया, फिर मानना कोनी। हाथ ना ठाइयो, थम एक बार बात कर लियो उससे, देख लियो प्यार ते मान जाए के बेरा। बात जब थारी नहीं माने तो मेरी कड़े मानेगा वो? मेरी तो ना भी माने, थम तो उसके भाई हो। तने के कही उसते? मैंने यही बात कही थी, अक न्यू न्यू बात बन गई, अर वो रिश्ता ना नाट गए। यार, के बोले यार? तो न्यू बोल्या, न्यू रिश्ते थोड़े ना टूटा करे। और को कोई टूटेंगे भाई? बोले, हमारा रिश्ता भगवान ने बनाया। ओहो हो, डट जा, इसा देवता बनन दे को। अगली का बाबू नाट गया। हाँ, ठीक सै, खामखा ओड़ा उनका बारणा नहीं जा खड़्या, खामखा खेल होंगे। ठीक सै। ये टेंशन, एक बार थम बात करके देख लियो। बात कोनी, मैं सुथरी ढाल समझा ही दूंगा। राम राम जी। और ये राम राम, के करण आए हो म्हारे घर में? हम ज्यूकर आए हैं, उस बात का तो आपने भी बेरा है। अरे इतना छोह में ना आओ। रिश्ता पहला ही तोड़ दिया था हमने थारे गैल, अर म्हारे घर में बड़ने की जरूरत ना है। एक मिनट, रिश्ता आपने तोड़या है, आपकी बेटी ने नहीं। या मेरे तै प्यार करे है अर मैं इसतै, पूछ ल्यो। के मतलब? हाय, के सुणन लग रहा हूँ मैं? बाबू, सुणन के लाग रहे हो? हमने तो प्यार बाद में करया है, पहला तो रिश्ता तमने ना जोड़ा था। रिश्ता, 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 रिश्ता। कै बै सुणूं रिश्ता? कह भी दी थी अक तोड़ दिया था हमने। तो बाबू, रिश्ता तोड़ इसकी गलती के ऊपर है, किसी और की गलती की सजा इसने मत दे। ये गलती नहीं कर रखी ये खानदान में, अक इनकी छोरी बाज री। चौधरी साहब, ठीक कह है यार, गलती कर रखी है म्हारा भाई की छोरी ने, बाकी इसती नहीं। या तो बालक सै, हम तो स्याणे थे, फिर भी मुंह ठा के ना आ गया अड़े। माँ, तन्ने एक बात का बेरा है, अगर इतना ही गंदा खानदान होता ना, तो थारी गैल यो भी गलत कर सके था। तेरी खुद बेटी ने नू कह दी थी कि मैं तेरी गैल भाज के ब्याह कर दूंगी, फिर भी तन्ने बेरा है, मेरी खुशी खातर दो कागजां पे इसने मेरे साइन करवाए कि जे तेरे घर के मान गए 6 महीने में, तो तेरा मेरा ब्याह हो जाएगा, वरना तो तलाक हो जाएगा। उसने तो माँ थारी इज्जत के साथ खिलवाड़ कोनी करया, वो तो थारी बेटी ने लेके कोनी भाज्या। इतने बड़े बड़े काम हो गए, अर ये तो आज बतावै हमारे आगे। तो के बताती माँ, कौन सुणै था इस घर में मेरी, कौन मन्ने समझण ने तैयार था? सुणी थी के बाबू? अरे, एक छोटी सी बात का जवाब थारे तै मैं भी जाणना चाहूंगा। मान ले परिवार में देखो बालक गलत हो भी जा, के वो गलती उसतै हो जा, तो इसका मतलब यो थोड़ी ना है कि उसके करे की सजा आण आली पीढ़ियां ने या उस परिवार तै मिलते जुलते जितने भी बालक सैं उनने मिली। सारे तो पांचों तो आंगली भी बराबर ना होती बाबूजी, लेकिन उनकी सजा आप हमने क्यों देण लाग रहे हो? बात तो ठीक कहा संजय। और थारी या जिद है, मन्ने नी बेरा आप क्यों करण लाग रहे हो। ठीक है, जो बात होई सो होई, उसकी हम फेर हाथ जोड़ के गलती माने हैं। आप अपनी बेटी ने और किते ब्याहणा चाहो ना बेटा, तो शर्मिंदा मन्ने ना कर। इब मेरे समझ में आ गई, किसे करे होड़ की सजा किसे और ने ना मिलनी चाहिए। चौधरी साहब, माफ कर दियो मन्ने। उस दिन आप तै फोन पर बहुत घणा गलत बोल्या मैं, पर आपकी तो कोई गलती ना थी। और इन दोनों बालकां का प्यार देख के मैं अपने करे पे शर्मिंदा हूँ। आप ब्याह की तैयारी करो, गाजे बाजे तै आइयो, अर ठाठ तै अपनी छोरी ने ब्याहूंगा मैं। बड़ी अच्छी बात चौधरी साहब, मैं भी जाके ना अपनी तैयारी करूंगा। तेरे सा दामाद पाके बेटा जीवन धन्य हो गया मेरा। अच्छा, हाँ, और बाकी बात बिठा के कर ले, इतने मैं चाय बना ल्याऊं। हाँ जी, इब तो हम चल रहे हैं, फिर आवांगे। ना बेटा, पहली बार घर ना आया सै, किमे खाए पिए बिना भेजूं कोनी। अच्छा।